बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। अस्सलामुअलैकुम नाज़रीन, मैं हूं डॉक्टर अली और आप देख रहे हैं मेरा फेसबुक और यूट्यूब चैनल। नाज़रीन, कमाल हो गया है, पाकिस्तानी शेरों ने आज भारतीय और अफ़गानी दहशत गर्दों के परखच्चे उड़ा दिए। नाज़रीन, एक ही बार में 45 उड़ाए हैं। इसकी ताज़ा तरीन अपडेट्स आपके साथ हम शेयर करेंगे। जबकि दूसरी जानिब अफ़गानिस्तान की क्रिकेट टीम को खुद भारत से ही धमकियां मिलना शुरू हो गई हैं कि IPL के अंदर तुम आकर तो दिखाओ, और भारत को भी धमकियां दी गई हैं। इसकी ताज़ा तरीन तफसीलात। जबकि दूसरी जानिब नाज़रीन, मोदी और तालिबान का रोमांस खत्म होता हुआ दिखाई दे रहा है। एक अहम तरीन हमला आवर जो है वो अफगानिस्तान जाके छुप गया, भारत के ऊपर हमला करने वाला, उसका मुतालबा किया जा रहा है, लेकिन अफगान तालिबान उसे वापस नहीं कर रहे। इसकी ताज़ा तरीन तफसीलात भी आप जान पाएंगे। वीडियो की तफसील में जाने से पहले अगर आपने हमारे इस चैनल को सब्सक्राइब नहीं किया हुआ तो आपसे गुजारिश है काइंडली इसको सब्सक्राइब कर लें और बेल आइकन को ज़रूर दबा दें ताकि हमारी आने वाली वीडियोस सबसे पहले आप तक पहुंच सकें। नाज़रीन, हम आपके शुक्रगुजार हैं जो आप हमारे व्लॉग्स को देखने के लिए वक्त निकालते हैं और कमेंट सेक्शन में अपनी मोहब्बतों का इजहार भी करते हैं। नाज़रीन, इस वक्त सूरत हाल ये है कि पाकिस्तान के अंदर बहुत बड़े लेवल पर दहशतगर्दों के खिलाफ जो कार्रवाइयाँ हो रही हैं वो तो हो रही हैं, लेकिन अफगानिस्तान से पाकिस्तान में दहशतगर्दों के दाखिल होने के हवाले से बहुत ज़्यादा सख्ती है। आज नाज़रीन, एक बहुत बड़ी कार्रवाई जो है अंजाम दी गई है। ये अफगानिस्तान से पाकिस्तान में दाखिल होने की कोशिश करने वाले अफगानी और भारतीय स्पॉन्सर्ड दहशतगर्दों की बहुत बड़ी तादाद थी। पाकिस्तानी मुसल्लह अफवाज की तुरगत पोस्ट जो है उसके बिल्कुल नज़दीक ये मूवमेंट जो है वो नोट की गई रात के टाइम, और उसके ऊपर जो है फिर पाकिस्तान की मुसल्लह अफवाज ने अटैक किया। और ये अटैक जो है इसमें हल्के और भारी हथियारों का भी इस्तेमाल किया गया और साथ साथ ड्रोन्स का इस्तेमाल करते हुए ये 45 दहशतगर्द जो हैं वो पाक अफगान बॉर्डर में यानी अफगानिस्तान की साइड के ऊपर उनको जहन्नुम हासिल कर दिया गया है। और ये एक बहुत बड़ी कामयाबी अब तक की होने वाली कार्रवाइयों में, हालिया दिनों में होने वाली कार्रवाइयों में सबसे बड़ी कार्रवाई है जिसमें ये बड़ी तादाद में दहशतगर्द मारे गए हैं। दूसरी जानिब नाज़रीन, पंजगोर के अंदर दहशतगर्दों के खिलाफ एक बहुत बड़ी कार्रवाई की गई है जिसमें दहशतगर्द की फुटेज सामने आई है जिसमें वो अपने साथी जो हैं जख्मी साथी को छोड़ के भाग रहे। और नाज़रीन, जनूबी वज़ीरिस्तान में दहशतगर्दों ने एक मस्जिद को पनाहगाह बनाया हुआ था और वहाँ पर ये मस्जिद में छुप कर बैठे हुए। तो पता था कि पाकिस्तानी मुसल्लह अफवाज मस्जिदों की बेहुरमती नहीं करती है। और उसके बाद हुआ ये कि इन्होंने वहाँ पे छुप के पाक फौज के खिलाफ कार्रवाइयाँ की थी, लेकिन जैसे ही ये मस्जिद के सहन से बाहर निकले हैं तो वहाँ पे उनके टारगेट में बैठे हुए जो स्नाइपर्स हैं उन्होंने 2 दहशतगर्दों को जहन्नुम हासिल किया है। तो मजमूई तौर पे आज नाज़रीन बड़ी बड़ी कामयाबियों का दिन है पाकिस्तान की मुसल्लह अफवाज के लिए। हमारी दुआ है कि अल्लाह ताला अफवाज पाकिस्तान को दहशत गर्दी से इस पूरे इलाके को पाक करने के लिए कामयाबियाँ और मज़ीद बड़ी कामयाबियाँ अता फरमाए। दूसरी जानिब नाज़रीन, एक और बड़ी और अहम खबर है, वो ये है कि आपको याद होगा कि अफ़गानिस्तान के जो शहरी हैं, अफ़गानिस्तान की जो क्रिकेट टीम है वो पाकिस्तान को बड़ा ट्रोल करती है। हालांकि ये पाकिस्तानी कैंपों के अंदर पैदा हुए हैं और पाकिस्तानी कैंपों के अंदर ये रहे हैं। उसके बाद क्रिकेट इन्होंने पाकिस्तान ने इन्हें सिखाई और उसके बाद ये अफ़गानिस्तान गए तो फिर इन्होंने वहाँ पे अफगानिस्तान की क्रिकेट टीम को ज्वाइन किया और आज पाकिस्तान के खिलाफ बकवासबाजी करते हुए दिखाई देते हैं। खुद जो इनके जो स्टार क्रिकेटर्स हैं उन्होंने कहा जी कि हमारी जो लीग है उसको कोई भी मुल्क खेल सकता है सिवाय पाकिस्तान के। तो ये नमक हरामी की इंतहा होती है। लेकिन दूसरी जानिब अब नाज़रीन इनके साथ क्या हो रहा है आप अंदाज़ा लगाइए ज़रा कि इस वक्त विश्व हिंदू परिषद जो है उसके सरबराह ने बड़ी धमकी दी है। उसने कहा है कि ये जो मोदी और तालिबानों का गठजोड़ है जो इस वक्त चल रहा है, तो उन्होंने कहा कि एक भी अफगानी खिलाड़ी जो है वो IPL के अंदर खेला तो फिर मैं देखूंगा कि IPL होता कैसे है। तो दूसरे लफ्ज़ों में अफगानिस्तान के अंदर मैंने आपको बताया था कि बड़ी तादाद में भारत की मुखालफत पैदा हो चुकी है, जबकि भारत के अंदर जो इंतहा पसंद हिंदू तंजीम है उन्होंने भी धमकी दी है कि एक भी अफगानी शहरी, एक अफगानिस्तान की क्रिकेट टीम का एक भी खिलाड़ी IPL के अंदर आया तो फिर हम देखेंगे कि IPL होता कैसे है। तो यहाँ पे भारत की जानिब से इनकी भी बैंड बजाई जा रही है। जो भारत की जीत के ऊपर जश्न मनाते हैं ना, उनके ऊपर भी इस वक्त नाज़रीन ये बड़ा जो है वो खतरा मौजूद है। तो क्या IPL जो है वो खेलने के लिए अफगान खिलाड़ी जाएंगे तो देखना पड़ेगा, लेकिन इस वक्त उनकी जानिब से भी धमकियां दी जा रही हैं। दूसरी जानिब नाज़रीन
ایک اور بڑی اور اہم خبر ہے ڈاکٹر غضنفر، جس کے بارے میں بھارت کا یہ دعویٰ ہے کہ اس نے یہ 2025 میں جو نئی دہلی میں حملہ ہوا، اس حملے کا وہ مرکزی اور ماسٹر مائنڈ کردار تھا۔ تو اس کے بارے میں انہوں نے کہا جی کہ وہ ایک بھارتی پاسپورٹ کے اوپر ایک گلف کنٹری کے ذریعے افغانستان پہنچا، اور افغانستان میں جو طالبان کا علاقہ ہے، طالبان کی پناہ میں غزنی کا جو ڈسٹرکٹ ہے، وہاں پہ ایک مدرسے کے اندر موجود ہے، اور بھارت کی جانب سے وہ دہشت گرد جو ہے، وہ جو مرکزی ملزم ہے، اس کو حوالے کرنے کا مطالبہ کیا جا رہا ہے، لیکن افغان طالبان نے اسے دینے سے انکار کر دیا ہے۔ یعنی آپ اندازہ لگائیے کہ اس وقت بھارت شاید یہ ٹیسٹر بھی لگا رہا ہے کہ آیا آنے والے دنوں کے اندر وہ اس افغان طالبان رجیم کے ساتھ آگے بڑھ بھی سکتا ہے یا نہیں۔ تو افغان طالبان ناظرین، انہوں نے ابھی اس بندے کو بھارتی حکومت کے حوالے کرنے سے مکمل طور پہ انکار کیا ہوا ہے، اور بلکہ وہ تسلیم ہی نہیں کر رہے کہ وہ ہمارے پاس موجود ہے۔ تو اس وقت بھارت کے اندر یہ ماحول چل رہا ہے کہ وہ یہ سمجھ رہے ہیں کہ جو افغانستان اور بھارت کے درمیان ہنی مون ہے، وہ پیریڈ ختم ہو چکا ہے، اور اب لگتا ہے کہ یہ زیادہ ٹائم تک آگے نہیں چل سکے گا۔ دوسری جانب ناظرین، بھارت کو یہ بھی پرابلم ہے کیونکہ چند دن پہلے جو امیر متقی خان ہے، جو ان کے وزیر خارجہ ہیں، ان کی جانب سے جو بیان دیا گیا تھا، اس کے بعد جو دوسرا بیان ہے وہ سراج الدین حقانی کی جانب سے دیا گیا تھا پاکستان کے حوالے سے۔ تو یہ وہ چیزیں ہیں جو کہ برف کو پگھلا رہی ہیں، اور بھارت نہیں چاہتا کہ معاملات بہتری کی جانب بڑھیں، تو وہ ڈیفینیٹلی جلتی کے اوپر تیل ڈالنے کی کوشش کرے گا۔ دوسری جانب یہ بھی دعوے کیے جا رہے ہیں کہ یہ جو تشکیلیں پاکستان کے اندر داخل ہوتی ہیں، افغان طالبان کی جانب سے یہ جو انٹیلیجنس معلومات ہے یہ فراہم کی جاتی ہے کہ ان کو اڑا دو، کیونکہ ہم جو ہے وہ ان کے خلاف کارروائی نہیں کر سکتے۔ تو اب جو دو وہاں پہ گروپس بنے ہوئے ہیں جیسے کندھاری اور کابلی ہیں، تو ان میں سے یہ کہا جا رہا ہے جی کہ یہ جو کابلی ہیں یہ انفارمیشن فراہم کرتے ہیں، اور اس کے بعد پاکستان کی جانب سے ان کے اوپر کاری وار کر کے ان کو تباہ کیا جا رہا ہے۔ بظاہر وہ اپنے آپ کو افغانستان کے اندر جو ہے وہ ریجڈ قسم کا شو کرتے ہیں، لیکن اندر کھاتے وہ پاکستان کے ساتھ گیم کر چکے ہیں، پاکستان کے ساتھ مطلب پلاننگ کر چکے ہیں کہ کس طرح سے ان دہشت گردوں کو اڑانا ہے۔ ناظرین، یہاں پہ آپ کو یہ بھی بتاتے چلیں کہ ملا ہیبت اللہ خانزادہ اور سراج الدین حقانی کے درمیان اس حوالے سے کنفلکٹ موجود ہے آپس میں، وہ کافی زیادہ ان کی اڑپھس ہے کہ یہ کہتے ہیں جی کہ یہ جو دہشت گرد افغانستان کی سرزمین پہ استعمال ہو رہے ہیں، جیسے یعنی تاجکستان کے ساتھ تعلقات خراب ہوئے، ایران کے ساتھ تعلقات خراب ہوئے، پاکستان کے ساتھ تعلقات خراب ہوئے، تو وہ یہ چاہتے ہیں کہ ان کی پشت پناہی چھوڑ دی جائے۔ لیکن ہیبت اللہ خانزادہ جو ہے وہ اس چیز پہ اڑے ہوئے ہیں کہ نہیں، یہ ہمارے مہمان ہیں اور انہوں نے اس جنگ میں ہمارا ساتھ دیا، تو یہ ہم جو ہے وہ کسی صورت انہیں چھوڑیں گے نہیں۔ تو یہ چیزیں جو ہیں وہ اس وقت ناظرین چل رہی ہیں۔ دوسری جانب ایک اور خبر بھی آئی تھی جس میں افغان طالبان جو ہیں وہ بظاہر تو یہ شو کر رہے ہیں کہ ہم بالکل پازیٹیولی آگے بڑھ رہے ہیں، لیکن اندر کھاتے یہ چل رہا ہے جی کہ شاید یہ تھوڑا سا ٹائم لینا چاہ رہے ہیں، جیسے پہلے انہوں نے لیا تھا، تو اب بھی یہ چاہ رہے ہیں کہ پاکستان ان کے اوپر اسٹرائک نہ کرے، کیونکہ آس پاس کے ممالک کا بھی ماحول بنا ہوا ہے، خطے کے ممالک کے ساتھ ان کی کشیدگی بڑھ رہی ہے، تو وہ چاہتے ہیں کہ ایک ایک ملک کے ساتھ ہم ڈیل کریں، نہ کہ ہم جو ہے وہ ایک ساتھ سب کے ساتھ پنگا لے لیں۔ تو یہ ناظرین اس وقت تازہ ترین اپڈیٹس چل رہی ہیں۔ اس تمام صورتحال کے بارے میں آپ کا کیا کہنا ہے؟ کمنٹ سیکشن میں اپنے خیالات کا اظہار ضرور کیجیے گا۔ انشاءاللہ بہت جلد ملتے ہیں ایک نئی ویڈیو میں، تب تک کے لیے اپنا بہت سارا خیال رکھیے گا۔ اللہ حافظ۔